नमस्कार, गुलिस्तान न्यूज़ डोगरी च थुआढ़ा स्वागत। में थुआढ़े कन्नै देवेंद्र सिंह। आए दिन अस दिक्खा करने कि जम्मू च जेह्ड़ा अपनियें मंगें गी लेइयै डेली वेजर अपना जेह्ड़ा प्रोटेस्ट करा करदे, प्रदर्शन करा करदे न। केई जेह्ड़े शिड़कें उप्पर अपनियें मंगें गी लेइयै उतरे दे न। ते अज्ज साढ़े कन्नै जेह्ड़े जुड़े दे न रैह्बरे खेल टीचर, उंदियां बी किश मंगां हियां। पिछले मते समें थमां ओह् जेह्ड़े पैह्लें बी उ'नें प्रोटेस्ट कीते ते हून दोबारा ओह् प्रदर्शन करने गी मजबूर होए न। सरकार, प्रशासन पासेआ केह् वायदे कीते गे न ते उंदियां केह् मंगां न, उंदे थमां गै जानने आं। जी, केह् नांऽ जी थुआढ़ा? जी, मेरा नांऽ हरीश चौधरी ऐ। में जम्मू दा गै रौह्ने आह्ला। परेशानी होआ करदी ऐ? सर, परेशानी एह् ऐ कि 307 टुट्टने दे बाद असें बी सोचेआ हा कि जम्मू जेह्ड़ा मंदरें दा शैह्र ऐ, ओह् इक गुड गवर्नेंस दा शैह्र बनग। इत्थै सारे लोकें कन्नै इंसाफ होग, सैंटर गौरमैंट डायरैक्ट जम्मू दे हर मसले बिच अपना पक्ष साफ रखग। लेकिन इत्थै अज्ज ओह् दिक्खने गै निं मिला दा। अज्ज साढ़ा मंदरें दा शैह्र जेह्ड़ा ऐ, ओह् इक धरने दा ते बेइंसाफियें दा शैह्र बनी गेदा। में अपनी गल्ल करना चाह्ङ, अस रैह्बरे खेल टीचर 2019 बिच लग्गे। साढ़ी इक पालिसी बनी, अदूं बीजेपी ते पीडीपी दी कोएलिशन गौरमैंट ही, इं'दे गै द्वारा अस लाए गे। उस पालिसी बिच साफ लिखे दा हा कि साढ़े डिपार्टमैंट बिच साढ़े वास्ते पोस्टां फ्रीज रखङन, जदूं तगर अस रैगुलराइज नेईं होई जंदे। साढ़े डिपार्टमैंट बिच कोई बी रैगुलराइज टीचर दियां पोस्टां ना गै कोई एडवरटाइज करेगा, ना गै उत्थै कोई बंदा लाया जाएगा। लेकिन उस पालिसी दी, उस्सै पालिसी जेह्ड़ी बीजेपी और पीडीपी गौरमैंट ने दोनें मिलियै बैठी बनाई ही और इक कैबिनेट कोला अप्रूव कराइयै, उसी एडवरटाइज करियै, इक बोर्ड दी रैफर करियै, उस बोर्ड दे थ्रू साढ़ा इंटरव्यू लेइयै, सिलैक्शन प्रोसेस सारा करियै सानूं लाया। अज्ज उस्सै पालिसी दी गै, एह् अपनी गै बनाई गेई पालिसी दे खलाफ जा दे। खलाफ कि'यां जा दे, में तुसेंगी दस्सना चाह्ङ कि जेह्ड़ियां साढ़ियां पोस्टां रक्खी दियां हां गौरमैंट ने साढ़े वास्ते उस पालिसी बिच लिखियै, बकायदा रिटन बिच, कि ओह् पोस्टां थुआढ़े वास्ते जदूं तक तुस रैगुलराइज नेईं होई जंदे, पक्के नेईं होई जंदे, अस कोई बी वैकेंसी नेईं कड्ढगे। अज्ज एह् केह् करा दे? उस गल्ला कोला नमुक्करा दे और साढ़ियां पोस्टां रैफर करा दे जेके एसएसआरबी च। इस गल्ला पर असें अज्ज कोला 7 म्हीने पैह्ले बी बड़ा जोरदार प्रदर्शन कीता हा बीजेपी आफिस त्रिकुटा नगर बाह्र। अदूं केह् होआ कि रविंदर रैना साहब ने बिच आइयै साढ़ा इक डेलीगेशन एलजी साहब कन्नै मिलाया राजभवन श्रीनगर। 29 मई दी साढ़ा डेलीगेशन मिलेआ और उत्थै गवर्नर साहब ने, मनोज सिन्हा साहब ने केह् कीता कि साढ़े डेलीगेशन दे सिरा पर हत्थ रक्खियै आखेआ कि महाराज, एह् बेइंसाफी में थुआढ़े कन्नै नेईं होन देगा, तुस साढ़े जे एंड के दा यूथ ओ और में तुहानू एह् विश्वास दिलाना, में आश्वासन निं आखगा उसी, क्योंकि बड़े सारे लोक आखदे कि सानू आश्वासन दिलाया, ओह् आश्वासन निं ऐ। एलजी साहब एल्लै सारे कोला, जि'यां इक राजा होंदा ना स्टेट, इ'यां, ते एलजी साहब बी साढ़े राजे न। उ'नें सानू विश्वास दिलाया हा, प्रॉमिस कीता हा, ओह् वादा, अज्ज अस उस वादे पिच्छें बैठे दे आं, क्योंकि ओह् वादा केह् हा कि थुआढ़े कन्नै बेइंसाफी नेईं होग, थुआढ़ियां पोस्टां थुआढ़े वास्ते गै रौह्ङन। अगर कोई बी अफसरशाही बिच कोई तानाशाह कोई रूल इंप्लीमेंट थुआढ़े पर करने दी कोशिश करग, में उसी पाड़ियै ते में डस्टबिन च सुट्टी ओड़गा। हून केह् लग्गा दा कि तुसें ओह् वादा जेह्ड़ा पूरा नेईं होंदा लब्भा दा? सर, इ'यै ते विडंबना ऐ साढ़ी कि एलजी साहब अपनी गै वर्डिंग्स उप्पर कायम हैनी ऐ, जां ते फिर मिगी लगदा कि जेह्ड़ा थल्ले जेह्ड़ा नौकरशाही आह्ला तंत्र ऐ, ओह् कम्म निं होन देआ दा साढ़ा। एलजी साहब ते सानूं प्रॉमिस करियै, सिरा पर हत्थ रक्खियै विश्वास दिलांदे न, वादा करदे न कि पुत्तरो, तुस जाओ घर, तुस उट्ठी जाओ, तुस इक 45 डिग्री टैम्परेचर बिच तुस बैठे दे ओ, साढ़े कन्नै फीमेल टीचर्स बी हियां, अपने बच्चे लेइयै आई दियां हां, तुस बैठे दे ओ, तुस घर जाओ, थुआढ़े कन्नै बेइंसाफी नेईं होग। लेकिन अज्ज उ'ऐ बेइंसाफी दोबारा इंप्लीमेंट होआ दी साढ़े पर, ते हून सनाओ हां कि अस धरना नेईं देचै ते केह् करचै? बिल्कुल, जेह्ड़ा धरना प्रदर्शन करा करदे न, ते अज्ज जेह्ड़ा कोहरा पेदा, इक कड़ाके दी ठंड ऐ जेह्ड़ा, ओह्दे च बी एह् अपने बाल बच्चें कन्नै जेह्ड़ा धरना देने गी जेह्ड़ा मजबूर होआ करदे न। किश होर बी जेह्ड़े टीचर न साढ़े कन्नै, उं'दे कन्नै गल्लबात करने, की मजबूरी पेई कि हून तुस अपने बाल बच्चे बी जेह्ड़े शिड़कें पर तुसें तुआरना पे? सर, में नरेंद्र जी सांबे आं, ते क्योंकि सानूं जेह्ड़ी इद्धरा दी एडमिनिस्ट्रेशन ना, इ'न्नै मतलब मजबूर करी ओड़े दा कि तुस लोग सड़कें पर आओ, मतलब कि असें थुआढ़ी बुरी हालत करनी ऐ ते तुस रोवो, पिट्टो, इत्थै आइयै दोआथड़ा मारो इ'नेंगी, फिर असें थुआढ़ा कम्म करना ऐ। इ'यां ते इ'नें करना निं ऐ। असें मतलब कि बीजेपी गी वोट पता कैंह् दित्ता हा? बीजेपी असें वोट तां दित्ता हा, एह् साढ़े बारे च सोचग, साढ़े बारे च किश करग। लेकिन इ'नें केह् कीता? इ'नें जेह्ड़ी बी साढ़ी जम्मू दी, स्पैशली में गल्ल करगा, जम्मू दी जेह्ड़ी जनता ना, एह् इ'नें इं'दी पिट्ठी पिच्छें मतलब खंजर गोभी ओड़ेआ इ'नें। ते एह् कम्म कीता इ'नें बीजेपी ने। इक तुस आखने दा मतलब थुआढ़ा कि जेह्ड़े इक लारा तुसेंगी लाया ते थुआढ़ियां मंगां जेह्ड़ियां पूरियां नेईं होइयां। तुस सर मिगी इस गल्ला दा जवाब देओ, तुस मन्नी सकने कि इत्थूं दा जेह्ड़ा एलजी ऐ, अगर ओह् थुआढ़े कन्नै वायदा करग कि थुहानूं कोई निं कड्ढग, थुआढ़ा जेह्ड़ा आर्डर निकले दा इसी में फाड़ियै सुट्टी ओड़गा, ते 6 म्हीने बाद च उ'ऐ आर्डर इंप्लीमेंट होआ दा। तुस मिगी सनाओ कि इक एलजी अगर एह् आखग ते केह् थल्ले दा जेह्ड़ा चीफ सैक्रेटरी ऐ जां कोई आईएएस अफसर ऐ, केह् ओह्दा मना करी सकदा ओह्? जिसलै धोड़ी ओह् जैनुइन काज होग तां बी मना करी ओड़ग। एह् में मन्नी गै निं सकना। एह् मिगी इ'यां लगदा, एह् सारी जेह्ड़ी खिचड़ी बना दी ऐ कि ऐसा म्हौल जेह्ड़ा मतलब एह् खराब करा दे जम्मू दा, ताकि जेह्ड़ी जनता त्रस्त होई जा ते एह् रोने पर आई जान, ते फिर जाइयै अस इं'दा कोई कम्म करचै, ते फिर जाइयै एह् सीन चला दा ऐ। लेकिन एह् बिल्कुल बी जनता ने बर्दाश्त निं करना। में थुआढ़े चैनल दे माध्यम कन्नै जिन्ने बी साढ़े जम्मू कश्मीर दे जेह्ड़ी युवा न, जेह्ड़ी जनता ऐ, जेह्ड़े वोटर न, उ'नेंगी में आखना चाह्न्नां कि तुस अपने वोट दी चोट करनी ऐ। अगर एह् समें रैंह्दे, मतलब कि एह् मुद्दे गी रिजाल्व नेईं करदे, थुहानूं बी पता एह् गलत होआ दा, अस थुआढ़े बच्चे न, अस थुआढ़े पुत्तर न, ठीक ऐ? अगर साढ़े कन्नै गलत होआ दा, आने आह्ले टाइम थुआढ़े कन्नै बी गलत होई सकदा। असें अपना वोट दा स्हाब इं'दे कोला मंगना ऐ, असें वोट दित्ते दा ऐ, लेकिन अस गलत चीज बर्दाश्त नेईं करी सकने अस। बिल्कुल, इं'दा आखना कि गलत चीज बर्दाश्त नेईं होग। आरोप एह् ऐ कि टाल मटोल उं'दे कन्नै कीता जा करदा, जेह्ड़े वायदे कीते गे हे, ओह् पूरे जेह्ड़े हून नेईं कीते जा करदे, अपने वायदे थमां ओह् जेह्ड़े नमोकरा करदे न। किश होर जेह्ड़े टीचर न, उं'दे कन्नै बी गल्लबात करने आं। हून अगर थुआढ़े वायदे पूरे नेईं होंदे, औने आह्ले दिनें च कोई आश्वासन तुसेंगी नेईं मिलदा, ते थुआढ़ी अगला जेह्ड़ा कदम, जेह्ड़ा अगला स्टैप केह् होग? पैह्लें तां थुआढ़ा, तुसें बड़ा बड़ा, बहुत बहुत शुक्रिया। में तुसें गल्ल दस्सां कि आश्वासन आह्ली गल्ल तां हून गेई, क्योंकि मौजवार असें आश्वासन ले गेदे इ'नां कोलों। तां हून जेह्ड़ा मसला साढ़ा, असां कहने रिटन बिच, तां जाके प्रोटेस्ट बंद करनी ऐ, न ते प्रोटेस्ट ना बंद होनी, और करो और मरो आह्ली गल्ल ऐ। बार बार तंग आए तू, इक ही बार मरना बेहतर होना। तां अस जेह्ड़े साढ़े मुंडे इत्थै पुज्जे न, ओह् इसी कम्म आस्तै आए दे न कि साढ़ा इंसाफ, सानूं सारेआं नूं इंसाफ मिले। जेह्ड़ी असदी पालिसी ऐ, जेह्ड़ा असदा कैबिनेट डिसीजन ऐ, ओह् स्टैंड र'वै। साढ़ा टाइम पीरियड जेह्ड़ा 7 साल तो 5 साल कीते गे, और सारे असें, असदी जेह्ड़ी पोस्टां न डिपार्टमेंट दे अंदर, ओह् वैकेंट रक्खी गेदी। जद तोड़ी असीं परमानेंट ना होने, तब तक असीं नहीं अनएम्प्लॉयमेंट दे खिलाफ होने। पैह्लां साढ़ियां पोस्टां तां क्लियर करो, असानूं खज्जल कीता 4 साल तो। कदें इद्धर लारे ला रहे हो, कदें उद्धर लारे ला रहे हो, कम्म भी गिन रहे हो पूरा। सुबह 9 बजे जांदे आं, रातीं 5-7 बजे घर वापस आंदे आं। 26 जनवरी और 15 अगस्त रात ध्याड़े की करदे आं स्कूलां बिच, बच्चे त्यार करदे आं, नेशनल ते भेजदे आं, बाकी बड़े बड़े इवेंटां कम्म करांदे आं। जेह्ड़ा बी फैस्टिवल होऐ, उत्थै रैबे खेल टीचर इक सपाही दे तौर ते खड़ा हो जांदा। जितने भी कम्म होंदे असीं करदे आं, स्कूलां दे अंदर कम्म करांदे आं, नेशनल फ्लैग करांदे आं, सुबह मार्निंग असैंबली बी नेशनल फ्लैग होंदा, अपना एह् नेशनल एंथम होंदा, ओह् कौन करांदा? फिजिकल टीचर करांदे। और असां केह् होंदा, जो ही साढ़ा कोई टैम गुजरेआ, 5-6 म्हीने, फिर इक कोई आर्डर कर दिंदी ऐ गौरमैंट, कदें केह् कैंह्दे, कदें केह् कैंह्दे। पालिसी बनाने आह्ले बी खुद, लैने आह्ले बी खुद। और अज्ज कैंह्दे, "असीं पिछले जन्म दे पाप आं।" असीं जदकि पिछले जन्म दे पाप ना, असीं पालिसी, असां एडवर्टाइजमेंट होआ ऐ 17 बिच, 19 बिच असां जॉब ज्वाइन कीती दी ऐ। हून अस दा जेह्ड़ा हक ऐ, जेह्ड़ा इंसाफ ऐ, असीं net, MPhil, PhD, MPhil, MPEd मुंडे कम्म करदे आं एह्दे बिच। साढ़े नाल कुड़ियां न बेचारियां, कुसै ने महाराष्ट्र बी कीती दी ऐ डिग्री, कोई कित्थै लक्खां दे स्हाब ते पैसे लाए डिग्रियां ते, हून लास्ट गौरमैंट कदें इद्धर नचा री ऐ, कदें उद्धर। एह् हून एह् प्रोटेस्ट तां ही बंद होना जदूं साढ़ा इंसाफ मिलना, तां ही जाके बंद। Thank U. इं'दा आखना ऐ कि एह् जेह्ड़ा प्रदर्शन करा करदे न, प्रोटेस्ट जेह्ड़ा करा करदे न, एह् उसलै गै खत्म होना जिन्ना चिर इं'दी मंग जेह्ड़ी पूरी नेईं होंदी। मंग उन्ने चिर, ओह् बी जेह्ड़ी रिटन च अगर इ'नेंगी लिखियै दित्ता जंदा ऐ, तां गै एह् अपना जेह्ड़ा प्रोटेस्ट जेह्ड़ा खत्म करङन, नेईं तां एह् जेह्ड़ा अपने टब्बरै सनै जेह्ड़े शिड़कै पर उतरे न ते अग्गें बी इं'दा जेह्ड़ा एह् जेह्ड़ा प्रदर्शन ऐ जारी रौह्ग। ते इं'दा एह् बी गलाना हा कि हाईली क्वालिफाइड टीचर जेह्ड़े लाए दे गे न ते हून इं'दे कन्नै जेह्ड़ा धोखा कीता जा करदा ऐ। देओ इजाजत, नमस्कार।